दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कहाँ जाना है? अभी वो लइका धरे हे, वो एक झन ला खेलावत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, हो गे, चुप हो गे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, अब हमन ह फिर से आ गेन शूटिंग लगाए बर। मोहभट्टा म फिलहाल हवन, लेकिन जाबो लोकेशन म, मलडीहा म। हाँ। त शूटिंग करे से पहले त हमला तो भूख लागथे, त सबके सब पेट पूजा करे बर आ गेन महेंद्र सर मन के घर। महेंद्र सर के मम्मी ये दे हवय। मोला देख के ओकर जी कउवाथे, टूरी के आगे लपर लपर चालू हो गे, अइसे कहिके, लेकिन नहीं कहाथे, वो अलग बात हे ना जी। हाँ, त वो सब बात ला साइड में रखते हुए संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि ए बार हमर मन के शूटिंग अमलडीहा गाँव में लगे हे। अमलडीहा गाँव में जेन जेन भी रहिथव, तेन तेन कमेंट करके जरूर बताओ, बैठ के काबर नहीं बताबो त रे। वो बात ला बिल्कुल इग्नोर करते हुए मोर बात ला सुनो संगवारी हो, आप मन हा डिस्टर्ब मत करे करो मोला। आना तीर, आना तीर मान। आना तीर मान त होगो। त ए दे, ए संगवारी, एखर नाम पिंकी हरे, बहुत उतलंघिन हवय, बहुत इहाँ के डोकरी दाई भी बिल्कुल पसंद नहीं करे, ल कहिथे, "तोर गोठ नहीं सुहा, चुपचाप रहे कर," कहिके। तब बोले ना लंग लगी। समझ जाओ इही ला, तभे रट डरे मोला किथे किथे। दाई कर पूछवात हूँ। दाई! त संगवारी, दाई बिल्कुल भी नहीं हो, टूरी तीर ले हटना रहिथे, तेखर मैं आ गे हूँ। अउ ए हा हमर मन के वंदना भाभी के चैनल हरे, त वंदना वंदू के सीजी ब्लॉग चैनल ला आप मन फुल सपोर्ट करो संगवारी हो। बिचारी हा, मतलब बिचारी तो नहीं कहे जा सके, बिल्कुल भी बिचारी मत कहू ओला, लेकिन बोले तो एक महिला के लिए अपन घर से टाइम निकाल के ब्लॉग करना बहुत ही बड़ी बात हरे। तो आप मन बिल्कुल भी सपोर्ट करो ओला बिचारी ला। एकदम से ओखर वीडियो सीडियो ला शेयर करो दबा के, साय साय बोले तो साय साय। साय साय, जो करना है, साय साय। जो करना है, वो करना है, साय साय। जेन करे तेन साय साय। अउ दाई ह एकदम सियान होगे, दाई ह कहे बर किस तेन बात ला मत सुनू मैं। करे ते सही में देखती। ए दे, दाई ह एकदम सियान होगे बिचारी, तभो ले एती तेती हमर मन के चक्कर म भात खा ले, ए खा ले, ओ खा ले कहिके आत जात रहिथे। त अभी फिलहाल हमन आएन तेला नइ देखे होही ना, त उहाँ फेर गे होही हमन ला भात खा ले, अइसे कहिके कहे बर, तेखरे बर नइ मिलिस दाई ह संगवारी हो। त संगवारी हो, जैसे कि आप मन, अरे, त संगवारी हो, वंदू भाभी के लइका ए दे हरे गायू, बहुत चिड़चिड़िन हे, बहुत चिड़चिड़िन हे, लेकिन के जैसे छू देबे ना, तो दे बोक ले देख देथे। अउ वो दे वासु ह महेंद्र सर के, डायरेक्टर भैया के, ओखर लइका ए दे हे, दे टूरी टंग ले उठा दिस रे, ए दे। इहू बहुत शैतान हे, बहुत ज्यादा शैतान हे, हमेशा गली कोती भागत रहिथे। अउ जैसे कि आप मन ला मैं दाई के बारे में बतात रहे हव, त वो दाई ला आप मन वीडियो में देख चुके हो, बहुत सियान हो गे हे तेला। वीडियो मन में आत जात रहिथे वो ह। ले। हाय कहि दे, हाय। ऐसे कर ना वासु। छी, छी। कर ना। कपड़ा ल धरत हे। हाँ दादा, वासु, वासु सुन ना, ए वासु, देख ना मोर कोती ल देख ना, ए झाऊ, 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 झाऊ। नहीं, नहीं। दादा, लेन कर ना। दादा। देख। दादा। तीर में आना कहाथे, हाँ, आथे, आथे गा, आथे, लेथो, लेथो, उहू लेथो। तुहू लेथो, दाई, तुहू लेथो। अभी दुन्नो झन ला ठंडा के मौसम में सर्दी एकदम दबा के धरे, दुन्नो झन के नाक बहा रहिथे, लेकिन वो वीडियो में आही कि हमर नाक ला पोंछ देन, वो अलग बात हरे। ना जी। राम प्यारी से पूछथन गा, बताओ जी, कुछु कही। तोर मुंह में नहीं तो तुम जी बरोबर लेवत हो, तोर मुंह पूरा आवत हे। त आप मन के चैनल ह मोनेटाइज हो गे हवय, त आप मन का कहना चाहत हो? फुल खुश होहू ना, पार्टी कब देहा? ये दे, जब तक पैसा आही, तब तुम्हारा पार्टी देबो, सीधा बल्ले बल्ले। बल्ले बल्ले में बिरयानी खा जाही रे दादा। अबे हमर ग्रुप के न्यू मेंबर हे संगवारी हो, गौरी, है ना गौरी? नवा हरस? मतलब पुराना हरम कहाथे गा, एक बार अउ भी वीडियो में आ चुके हवय, लेकिन बहुत दिन बाद आइसे त अब न्यू मेंबर ही, काबर के हमर ग्रुप में जेन अब्बड़ दिन बाद आथे ना, ते न्यू मेंबर ही कहलाथे। त संगवारी हो, हमन भात कतका टाइम दिही के वेट करत हन। ए दे, ए दे, टूरी ह देख ला दतात, माइक ला दतात, इसने माइक ह तो ए दे लगे हवय जी। आना तीर में आना रे, त सीधा सीधा कहे करना कि महू ल ले वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए दे ह माइक हरय, लेकिन मैं नहीं बोलव कहाथे मा, त का करबे, फेंक देथव, एकर माइक होत लगे हे। अब बेवकूफ ला कौन समझाए संगवारी हो, आप जानथो तो ये वैसे भी, वो तो देखे फेर धरलिस, अभी से फेंक धरिस, फेर धरलिस। ओला देख तो एकदम। फिलहाल जोर से भूख लागत कि नहीं लागत हे? एकदम भूख लागत हे, फिर नहीं खाओ। नहीं देखाई। मैं तो खाहूँ भाई, मैं तो दबा के खाहूँ। नवा चाउर के फरा इसे। तो संगवारी हो, काकर काकर घर नवा चाउर के फरा बन गे हवय? हमर ए दे महेंद्र सर मन के घर में तो बन गे हवय, मतलब अंदू भाभी मन के घर में। महेंद्र सर के बाते निकलथे भाई। तो काकर काकर घर बन गे? फरा खाबो, मोर घर बने हे। हमर घर तो नहीं बने हे भाई। काबर कि वहाँ नवा चावल नहीं मिले ना, काबर कि धाने तो कुटवाथे का ना। हाँ, त वहाँ नहीं मिले। अउ हमर गांव में बन गे होही जी, अउ मैं अपन गांव जाहूँ, एदे अमलडीहा में शूट लगी ना, तो अमलडीहा के तीर में खैरा गांव हे, तिहाँ जाहूँ। हाँ? त एदे संगवारी हो, भाभी ह एदे आगे, फरा बनाए हे एदे। एकर फरा वाले ब्लॉग भी डल गे संगवारी हो, जेमा पूरा रेसिपी घलक बताए हवय। जेन जेला नहीं बनाए बर आथे, बनाए बर तो सब ला आथे, लेकिन सब झन के अपन अपन रेसिपी होथे। त जाहू अउ देखू, अउ बताहू कि आप मन भी सेम टू सेम बनाथव कि ओखर से अलग बनाथव। हमन ह कैसे बैठे नइसे के कहात हे, एदे मैं ऐसे बैठ के ब्लॉग बनात हवं। अब एदे देवन ह मोर बैठे ला देख के हांसत हे, अउ दो बतात हे कि मैं घर। तो संगवारी हो, मैं तो इसने बैठ के वीडियो, आवाज आथे कि नहीं आथे मुझे? तो संगवारी हो, आज पहली बार एकर मन के घर में खट्टा सब्जी चुरे हे, एकदम मस्त लागत हे। कढ़ी सब्जी बने हे, त हमन आज बिक्कट अकन भात खाए हन, मतलब खात हन, खाए नहीं है। चिरई टोटा, चिरई टोटा। बिक्कट अकन खात ना पहली ले। का हो गया? ए देख ला, मारा चुंदी एक आदमी आ जाए तो। देख भी नहीं आई। नहीं आई इसका रुक ना। वो रिकॉर्ड कर। आन दे चुंदी ला। ए मोर दुश्मन हे। ए हा मोर दुश्मन हे। ए हा ना विद्रोही पार्टी हे। सुन ना। मैं बीजेपी और कांग्रेस है। नहीं। अरे हट, हट। फेंक दहूँ माँ कसम, मोर टेंशन आही ता। आए देखो ना, बाएं देखो, मैं फेंक दहाँ। झगड़ाहीन हे, झगड़ाहीन। जैसे वीडियो में देखथव, तैसने सेम झगड़ाहीन। बेचारी डर राग भाग के। कुछ नहीं कर। दादा। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो देख के आप मन ला पता चल गई कि आज के ब्लॉग के वीडियो ला कोन स्टार्ट करे हे। तो संगवारी हो, ओमन हा का बोलथे, खाना वाना खा के शूटिंग बर निकल चुके हे। अभी शायद 1:30 बज चुके हवय, तो ओमन बहुत लेट कर दिस संगवारी हो शूटिंग में जाए बर। तो ओमन शूटिंग में चल दे हवय, ओकर बाद ओमन रात को आही शूटिंग खत्म करके, या फिर वही रुकही, लेट होथे त वही रुक जाथे जहाँ शूटिंग में जाए रहिथे त। तो अभी गे हे ओमन हा शूटिंग में, कौन से गाँव हे? अमलडीहा। ओमन हा आज गे हे शूटिंग में अमलडीहा, आही ओकर बाद आ भी सकथे, नहीं भी आ सकथे, मैं कंफर्म नहीं बता सकव संगवारी हो कि ओमन हा आज आही करके। तो मोर बच्चा मन खेलत अभी संगवारी हो, ओती जा नहीं सकव मैं, जाहूँ त रोही, फिर मोर पास आहूँ करके बोलही, ओकर वजह से मैं नहीं जा सकव। तो संगवारी हो, आगे के वीडियो में बने रहो। संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे मोर खाना बनाए के, तो मैं अभी खाना बनात रहे हूँ संगवारी हो। अभी चावल बन चुके हे, मैं सब्जी बनात हूँ संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, ठीक है। अउ ये संगवारी हो, मैं बनात हूँ अभी गोभी आलू, अउ मीना ह एदे बर्तन जमात हे, अउ ओकर लइका पानी खेलत हे। भाग गे ओमन ह, बहुत मस्ती करथे ओहा। मैं भी बनात हूँ गोभी आलू, अउ ये हरे राहेर जेला उबालत हूँ मैं नमक डाल के, माँ ह बोलिस त। तो संगवारी हो, अब मिलथन हमन सीधा खाना बनाए के बाद। हो, खाना बन चुके हे, खवैया वाले मन भी आ गे हे। ए दे, भूख मरत हो कि नो? भात देना। सुन रहे हो, भात देना। तो संगवारी हो, मैं मन ला खाना देता हूँ, तब तक के लिए वीडियो में बने रहो। Don't underestimate power. अरे। दूसरा आगे रे। हमन वहाँ जाना, देखो तो रुक जाए, चीज देखा। ले, ले, चल, बता। नाचे नहीं हो, काला ओकर एक्टिंग मारबो। स्वेटर नहीं लाहस वो? नहीं, दुनों झन हा। त कैसे तो ठंडा नहीं लगा तो? पिंकी तहूँ हो? दहू नी लाहे, वइसने हवय, ठंडा नहीं लागत हे। काबर नहीं पहिनस त आज? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, हमन शूटिंग ले आ गे हमन। अब एदे खाना पीना इमन खावत हे, मैं तो खा डरे भाई, काबर कि मोला बहुत जोर से भूख लगत रहिस हे। सुबह कन के खाना खाए रहेन, दिन भर शूटिंग करके थक गए हन। त आते साथ मैं तो सोचत रहूँ कत्ता टाइम भाभी मन के कॉल आए त कत्ता टाइम मैं खाए बर आऊँ, ऐसे कहिके एदे कॉल आइस त मैं खा डरे हूँ। अउ एदे छोटी अउ राम प्यारी एदे खा के चल दे हवय। मैं मन ला अगोरत हूँ ना या। का साग हे जी? आलू, गोभी, मटर, बटकर। नहीं जानस त काबर आने ताने कहिथस? बटकर काय का ना? हैं? बटकर। कैसे लागत जी साग ह? कैसे लागत जी? अच्छा लागत। राहर, राहर। अरे, एकदम मस्त लागत, मस्त बोले तो मस्त ना जी। त संगवारी हो, आज के हमर शूटिंग तो खतम हो चुके हे अउ कल हमर मन के फिर से शूटिंग लगही, त मैं आप मन ले मिलथंव सुबह कन। अभी बर सबो झन ला राम राम, गुड नाइट, सुप्रभात। ऐ सुप्रभात कहिथे का जी? नहीं कहे का जी? बोलत बिहनिया ल कहिथे का जी? शुभ रात्रि। हाँ ना, जान तो डरे हूँ। हाँ ना, दांत नहीं आए तो काबर की था तो। ए मन ला मैं कहि देथंव ना संगवारी, त इमन ला ज्यादा लग जाथे, तेखर बर नहीं, मन ताक म लगे रहिथे, कत्ता टी मेला कुछ कहा नहीं से कहिके। सही कहो ना? गलत, बिल्कुल गलत। बाहिर मा खटिया हे, तेल दूध देवत। हो सकता है दे रहा होगा, नहीं जाना। खटिया के अंदर में नहीं गई। मैं रात का सुत होता, ऐसे कहा थे। हम का जानन? हाँ, हाँ, हाँ। बाहिर में खटिया हे, तेल नहीं लगे सकत। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बाहिर में खटिया हे, तेला नहीं लगे सकव कहाथे संगवारी हो, तो मैं हाँ कहे हवा। आप मन ला जा, ए दादा, वीडियो बनात हवा, मोर मुंह मत देखबे। दादा, कैसे हो जाऊँ मैं? अरे दादा, वीडियो बना बना एक्टिंग मारत हूँ। बाहर आ जाए तो प्रीति आ गइस ना, थोकन खटिया लेगे लागी संगवारी। लेगे लागी संगवारी हो, ननो नी। तो चश्मा हो धरे है? मैं, ये मेरे जेब में रहता है, वो मेरे ना हमेशा मेरे पास में रहता है। नहीं छूटा है ना। अभी ना मुंह धो के निकाले। हाँ। मुंह धोए बेरा काबर हेरथस तैं? वाह, चश्मा खराब नहीं होई या कहाँ से? वाह, काबर खराब होई या? पावर वाला है। पावर वाले है तब का होई, कैसे जी? ओमा करंट थोड़ी लगे हे। ओकर कांच खराब होथे ना। नहीं होय। देखबे धो के दू चार दिन। बढ़ गए हे, जगह से हाथ में घसा जाथे। सब वो ए त अक्सर बनथस ना। मैं तो माई लोगिन हरंव। एहू बने रहिसे। ना, ए मोर बहिनी बने रहिसे।